हेलो गूगल, आज अब्बड़ अंडा खाए खाए भात हे, त अंडा बनाए के हे, मैं यूट्यूब विधि बताबे तो मैं देख देख के बनाहूँ भाई, उसने वाला बताबे ते अच्छा से, ठीक है? ठीक है, ठीक है। अरे यार, सुनत हस ते मुंह बस साथ तो धुरिया में राख मोबाइल ला। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है मोर रांधना खाना यूट्यूब चैनल में। संगवारी हो, मैं बेहतरीन बेहतरीन मैं छत्तीसगढ़ के डिश बना के सिखाता हूँ, लेकिन ये आदमी मोला अंडा बनावे के, तो फिर अंडा मोला तो आथे भी तो मोला बता। ले रिपोर्ट जल्दी बता, भूख लागत है। बतात हँव दादा, चल चल चल, रेडी हो जा, चल चल चल। सबसे पहले तावा मढ़ाते हैं। लावा? तावा, तावा। काय? तावा निपोर के? अच्छा, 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 हाँ, हाँ। महामूर्ख इंसान पैदा किया छत्तीसगढ़ में। आगे कौन जला तेरे बाबू? भुला गया, रुक, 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 रुक। हाँ, जला। हे भगवान, कैसे नहीं जले जी? गैस ला चालू कर ले काका, तोर मौसी ही जलाए बर। हाँ, हाँ, भुला गया। अब कैसे करो? अब मढ़ा दे तावा। तावा? हाँ। अब डाल दे ओमे तेल। मेल दे अच्छा से मारा सबला। तेल, तेल, मेल मत दे तो, तेल। अच्छा, तेल। और जब तक तेल हा गरम हो जाए हल्का से, ओकर से पहले एक ठो डब्बा लो, कटोरी, कटोरी, हाँ, कटोरी ले लो। कटोरी, ये दे, अब ओमे डाल दो हल्का से प्याज। प्याज। गोंदली, गोंदली, प्याज। अब ओमे डाल दो नमक। चमक, चमक तो नहीं दिखा दे। स्टाइल से नमक, स्वाद अनुसार। नून करा नहीं पड़। हल्का से मिर्चा। मिर्चा? मिर्चा, मिर्चा, मिर्चा। अब जो अंडा हबे, ओला डाल दे। काकर? हाथी के अंडा। रुक, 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 रुक। कुकरीच के हे गा? कुकरी के लाने। देख के फोड़बे, देख के। दू ठा के बनाऊं, दू ठा के। अब जे ठा लाने ते ठा डालना भैया। हो गए। अब एक ठो चम्मच ले, हाथ ला कटोरी में उठा, अउ ओला अच्छा से मेल दे, फेंट दे। हैं? फेंट दे, फेंट दे। बन जोर से बोलो नहीं पा। अरे भगवान, फेंट दे। हाँ। अब कैसे करो? हाँ, तेरे हरामी भैरा साले तो ऐसी तैसी नहीं परवा का, कितना कंजर है, मैं यूट्यूब चैनल डिलीट करके ऐसी तैसी कर दो, साले दिमाग खराब करके रख दे, आज तक कोई आदमी नहीं बना रहा है इसने कर। वो फेंक दे, फेंक दे, मोर भी फोन नहीं बनाया कल, अच्छा। गैस ला कौन बंद कर रही हो? गैस ला। हाँ, गैस ला बंद कर रही हो। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। अउ कका नहा डारे गा? बड़ा जल्दी नहा डारे आज। कहाँ जाबे बेटा? नहा डारे का ठीक पूछत हों गा? नहा नहीं बेटा, तू एक झन ना, मैं तो नहा डारे मैं तो। मैं हाँ तो नहाहूँ, तोर से नहा के का फायदा मिलही मोला? भगवान हंसते हैं। नहा डारे, मैं नहा डारे हूँ। नहा डारे हूँ, करत हस। वैसे ते हा चड्डी वड्डी पहिनथस कि लुंगीच ला पहिन के घूमत रहथस? चड्डी नहीं पहिने हा। चड्डी वड्डी पहिनथस कि बस लुंगीच ला पहिने रहथस कहत गा? मैं चड्डी नहीं पहिनूँ, निपोर के नहीं तो। मोला तो नहीं लागत, चड्डी में तो तोरो दे दिखत हे। दे, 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 दे। एक ठो चड्डी हे तो हवे, एक ठो पहिने हो। कहाँ को बे इतना चिल्लाम चोट काबर करत तुमन हा? ए भैरा। मैं हा भैया, देख ना, टूरा लिगरी लागत हे मौसम, चड्डी नहीं पहिना, चड्डी नहीं पहिना कहिके। देख भैया, देख, ती देख। का हो गे का? एत्ते भैरा टूरा तो लइका सन झगड़ा होत रहथे। ये दे भौजी, ये दे चड्डी पहिने तो नहीं पहिने, का तो देखे। ये लड़का कैसे का? दादा, साले ला चड्डी वड्डी पहिना नहीं होला, देखा। खींच के मोला मार।